आप सभी को नमस्कार। मेरा नाम इंद्रजीत है भाई। मैं पानीपत जिले तै बिलोंग करूं और गांव चंदौली और पानीपत में जॉब करता हूं। और आज फंक्शन था नी, तो रात का फंक्शन था, सुबह यहीं था और तैयार होके यहीं और काम देख्या भाई क्या क्या काम चल रहा है। फिर ऑफिस आ गए, चाय बननी थी। यो मनीष नाम का लड़का है हमारा ऑफिस बॉय, इसने चाय बनाई और चाय के साथ कुछ हल्का फुल्का नाश्ता भी लेकर आया और फिर नाश्ता करया और फिर ऑफिस में तै बाहर का काम देख्या भाई, के काम करे लड़के। हर रोज की तरह लड़के जुटे हुए हैं ना, कोई कारपेट साफ कर रहा, कोई झाड़ू लगा रहा, कोई पानी लगा रहा पौध्यां में। देखो, मुस्तैदी तै लड़के लगे हुए हैं। फिर ऑफिस की तरफ आ गए और फिर यहाँ बैठे थे, कुछ खाया पिया और फिर दोबारा चले गए। लड़का पूछण लग गया काम, फिर इसका काम बताया, भाई बेटे यू कर ले, तो यू काम लग गया करण। फिर हम आगे चले गए भाई। और उसके बाद फिर हम ऑफिस की तरफ दोबारा, कुछ काम था शायद, फिर चले गए। फिर देख्या यहाँ वो काम करके फिर लॉन में चले गए वापस। और उसके बाद मैं घर जाने की तैयारी कर रहा था, तभी गेट खोल्या था गाड़ी का, फोन आ गया, पार्टी आई हुई है। तो फिर गेट खोलने लग गया था जिब फोन आ गया। तो फिर पार्टी के साथ अपना उनतै गार्डन दिखाया और बताया उनतै भाई क्या कुछ है। और खड़े रहे उन गेल्यां काफ़ी देर, बातचीत करते रहे, भाई ये है, तो चीज़ें उनतै बताई और दिखाया उनतै सब कुछ, दिखाते रहे। वहाँ टाइम 10-15 मिनट मेरे ख्याल में लग गई हमारी। फिर उसके बाद अपना दिखा के और फिर अपना उनतै सारी चीज़ें बता के और भाई आपां वेट करते रहे। मखा भाई चल पार्टी के साथ इनतै दिखा के सब कुछ अपना फिर घर की तरफ चलें। हालांकि ना टाइम लगा दे, फिर हम इननै दिखा के पार्टी नै चल पड़े घर की तरफ। बैठ के अपना गाड़ी में खोल के लॉक और अपना घर की तैयारी पकड़ ली। मखा चलो भाई घर चलते हैं अब, आज जल्दी था थोड़ा। फिर किसी का फ़ोन आ गया गाड़ी में बैठे बैठे, तो उसतै बातचीत करी और बातचीत करके और फिर अपना घर की तरफ हम चल पड़े। और थोड़ा काम भी था बीच में, काम कई थे कल, तो वो काम करते हुए, चलते हुए सारे चल पड़े आपां। और भाई हम पहुंच गए पानीपत अनाज मंडी के पास। जाम लग रहा था, चेकिंग शायद हो रही थी मेरे ख्याल में, चेकिंग कर रहे थे कल। तो हम धीरे धीरे करके निकल गए और हम निकल के फिर पुल के नीचे अपनी गाड़ी पार्किंग करी। इस 30 रुपये की टिकट काटें हैं, रसीद वहाँ, चाहे आप 10 मिनट खड़ी करो, चाहे 20 मिनट खड़ी करो, इनके 30 रुपये देने पड़ेंगे आपने। तो भाई आपां लेके इन पै 30 रुपये की रसीद और गाड़ी खड़ी करी हमने पुल के नीचे। और फिर आपां चल पड़े भाई, बाजार में कुछ काम था, कुछ सामान लेना था, वो सामान लिया। बाजार में बहुत भीड़ रहा भाई, रोड मतलब आप पार करना भी बड़ा मुश्किल हो जाए। सामान लेकर फिर वापसी अपना गाड़ी की तरफ होए और गाड़ी में बैठ के और फिर आगे तहसील कैंप में भाई सब्जी, मतलब सब्जियां की रौनक के मज़ा आ जाए देख के। आजकल और रंगीन सी लागे सारी सब्जी। सब्जी ली कुछ, फिर चल पड़े अपना गांव की तरफ भाई। फिर नुराले रुके हम, नुराले भी कुछ काम था और नुराले ते फिर फ्रूट वगैरह लिए थोड़े बहुत और फिर आपां लेके फ्रूट गांव की तरफ हो लिए। गांव हमारा आ गया भाई, गांव चंदौली, जिला पानीपत। और गांव में आ गए अपना, और भाई फिर अपना घर आ गए। छोटे छोरे के लिए सेल्फी ली, और भाई यार दोस्तां में बैठ गए थोड़ी बहुत देर और टाइम पास हो गया और रात हो गई। और भाई सब ने राम राम, कल मिलेंगे।